तेरी माँ तै बात करके अर हमने बता दिए, ताकि हम रिश्ता लेके आ जां। बताऊं क्यों कोनी? अर माँ भी मेरी खुशी चाहवै है। वो मामी, बस शुरू तै न्यू बेरा लाग्या थम मामा मामी हो, तो वा आदत पड़ रही है। फिर घर में रहोगी तो बोल्या तो जागा उसके गेल। हाँ, तो बोल ले, जितना आवश्यकता उतना ही बोलै, जरूरी थोड़ी है उसकी गैल। फिर वो बोलती तो कोन्या। हाँ, तो ना बोलती तो तू अपने कमरे में बैठ जाया कर। के कहती माँ? बेटा, मैं न्यू कहूँ थी, बड़ा ए परिवार हो गया, यो घर छोटा ए सै, एक घर और बणा ल्यां। के दिक्कत आएगी? ठीक तो सै बतेरा इतना। ना, दिक्कत तो के आवै थी, उड़ै भी रह ल्यां, उरै भी रह ल्यां, कोई बात कोनी। मैं न्यू कोनी कहंदी न्यारे न्यारे करूंगी। ओ तेरी का, न्यारे तो फिर आप ही हो जाएंगे माँ, कहने की जरूरत ए कोनी। एक जना उड़ै रहेगा, एक जना उड़ै रहेगा। फिर के बात होगी बेटा, घर तो कहे हो जाए वो ही अच्छी। अच्छी बात कोनी माँ, न्यारा होना, घर पाटता ए जा फिर। क्यों दूर रहे, मनां में फर्क अंदाजा है। धोरै रहवांगे तो सही है, प्यार प्रेम बण्या रहेगा। ना, न्यारा की कोनी कहंदी बेटा। न्यू है, बटेऊ चटेऊ आवैं, फालतू जगह तो अच्छी हो है भोला बेटा। इसा तो सै अपणे ऊपर एक कमरा माँ। देख। माँ न्यू कहती, वो प्लाट पड़ा, उसमें घर और बणा ल्यां, बड़ा परिवार हो गया, प्रवीण का ब्याह पाच्छै। और माँ। घर बणाए का के फायदा? ईंट भाटे तो वाए बात सै, उनके कोई दाम लाग गए, इससे बढ़िया कोई तो प्लाट ए ले ल्यो। के कहना चाहवै तू? माँ न्यू कह, यो घर भी रह जागा, एक और बणा ल्यो। हाँ, मैं समझ गई माँ की बात ना, जब कहूँ मैं भी, जे रुपये फालतू धरे तो इससे बढ़िया कोई और प्लाट ले ल्यो, मकानां के कोई रुपये बड़े हैं। अरे रहण खातर का है, एक जना उड़ै रह ले, एक अड़ै रह लेगा। क्यों माँ? माँ के रुपये बड़े हैं। क्यों माँ, क्यों माँ के, जगह हो जाएगी बेटा फालतू, अच्छी बात सै, दो दो मकान कुहावैंगे अपणे। वो तो चलो थारे आपस की बात है, मैं न्यू कहूँ थी राखी आण लाग रही है तो थाम आते ले आइयो उसने। अरे बहुत दिन से तो गई थी राखी, क्यां खातर दुखी करा रहे ना? दुखी कोन्या, वो मामा के जा है, मामा के उसका जी ना लागता, क्यों उड़ै कोई बालक ना, कोई मामा की छोरी कोई कोन्या, जब म्हारी माँ न्यू कह बेबे मैं उरै आ जांगी। ठीक ए तो कहे बेटा, बालक सै, एकली रहेगी, ले आइए। ब्याह में भी ना आई, ले आइयो, क्यों? कै बजे आओगी? फोन कर लियो एक बार थम, अलबत तो सांझ तक आओगी, क्यों माँ भी ना गई इब्बे। कोई बात नहीं, ले आऊंगा मैं। ले आऊंगा नहीं बेटा, लिया, पाछली बार भी वा एकली आई थी, अच्छा ना लागे ना। आऊंगा माँ, तो इब्बे आएगी, बस घंटा और लग जाएगा। बालक मन करके आया करे। मैं खान पीन का भी ले आइयो घर में, सारी चीज खत्म हो रही है। हाँ, ले आइए भाई, मटर मटर, इसकी भाण नै मटर पसंद सै। मटर कोन्या, मैगी, कुरकुरे, बिस्कुट किमे भी कोन्या वहाँ। हाँ। रोटी सब्जी तो काम कोनी चाल लगे। हाय, बाहर के अगड़ंगे खाओ, उससे बढ़िया तो घर में बना ले थोड़ा बहुत। कोई ना, ले आवांगी, म्हारे के कमी सै किमे की बेटी? और ले आइए बेटा। ठीक सै। प्रिया। कौन हो आप? तू कौन है? मैं तो इस घर की बहू हूँ। बहू? क्यों हो गया? मैं इस घर की बहू नहीं हो सकती? आप कौन हो? मैं प्रिया की भाण हूँ। अच्छा, आप प्रिया दीदी की सिस्टर हो गई? हाँ, पर तू बहू? हाँ, मैं परवीन की बहू हूँ। तू परवीन की बहू? हाँ, हाँ, मैं परवीन की बहू। आ जाओ, चाय पानी पी लो। प्रिया। बेबे, इब क्यां खातर बुलाई तन्नै मैं? इब कोई देवर और बाकी रह गया के तेरा? पागल, और कोई क्यों रह गया बाकी? अर ऊं तो देवर बतेरे हैं, पर मन्नै तो ब्याह तेरा परवीन गेल्या ही करवाना है। इब तो परवीन का ब्याह हो लिया, इब के उम्मीद है? उम्मीद है इब भी, तू चिंता ना करे। इब मेरे दिमाग में एक बात आई है, और बस मेरा वो प्लान सक्सेस हो गया ना, तो न्यू मान ले परवीन गेल्या तेरा ब्याह होगा। के बात? इब तू उसका मर्डर करेगी के? हे भगवान, पागल हो रही है के तू? मर्डर करेगी के? और इब तो कोई रास्ता है ही ना, ब्याह हो लिया, बहू आ गई, इब के हो सके फिर है? बहू आई हुई भी लिकड़ जा है, तलाक भी हो जा है, बहुत चीज हो जा है, तू क्यों चिंता करने लाग रही है बावली? तेरी भाण रही रे। बेरा कोन्या बेबे, के दिमाग में चाल रहा तेरे भी? कुछ ना चाल रहा मेरे दिमाग में, तू टेंशन ना ले। बस तू मेरा इस बात का ध्यान रख, तू आई है ना, तो तन्नै उससे भी राजी बोलना है और परवीन से भी खूब राजी बोलना है। तन्नै या चीज ना दिखानी कि आभीन उस बहू तै नफरत है, ठीक है? ठीक है बेबे, जुकर तेरी मर्जी। मन्नै भी थोड़े बहुत दिन या नौटंकी करनी पड़ेगी, कालटी कलूटी तै राजी राजी बोलना पड़ेगा बस। और देखी शक्ल किसी है? देखी है, मन्नै तो विश्वास भी ना होया जब मैं घर में बड़ी। पता नहीं ना, म्हारे घर कुणबे में मिलती भी कोनी किसी में, बेरा ना के। खैर छोड़, इस घर की छोटी बहू तो तू ही बनेगी, चाहे कुछ भी हो जाओ। ठीक है बेबे। और परवीन, के चाल रहा लाइफ में? कुछ नहीं, बस बढ़िया चाल रही है। पढ़ाई वढ़ाई? पढ़ाई मेरी तो कंप्लीट हो ली बस। कंप्लीट हो ली? मैं सोच रही थी मैं एमए में एडमिशन लूंगी, अगर तू भी ले लेता तो। तो फिर कोई बात नहीं, आप ले लो एमए में एडमिशन। मन्ने तो देख आगे पढ़ना कोनी इब्बे, क्यों मैं आगे इब अपनी नौकरी की तैयारी करूंगा, अगर लग गई तो कोई, ना तो नौकरी की कोई सी खास जरूरत भी ना है, अपना घर का ही संभाल लूंगा। देख ले प्रवीण, अगर तू चाहवे तो तेरे बहाने मैं भी पढ़ सकूँ आगे। कोई बात ना, आप ले लो एडमिशन। अगर मन्ने क्या आपकी किताब खोस ली? अगर आपका पढ़ण का मन है तो आप ले लो एडमिशन। के बात प्रवीण, तेरा तो इसा ब्याह होया, मैं थारे घर आ रही, ना कोई बातचीत, मुंह पर फेर ले है देख के। ना राखी, इसी कोई बात कोन्या। अर फेर तेरी गैल के दुश्मनाई है, वाही बात है। प्रीति मेरे ब्याही आ रही है, उसते भी टाइम देणा पड़ा है। फेर के मैं बाहर भीतर के काम हो जा है, जाए तै ना, इसी कोई बात कोन्या। बेरा कोन्या, मन्ने तो लागे बदला बदला सा नेचर है कुछ। ना ना, ये तो तेरे ही मन में आ रही है, बाकी मेरे मन में इसी कोई बात कोन्या। ठीक है, डाऊँ बढ़िया ढाल रहे, इसी कोई बात कोन्या। ठीक सै प्रवीण, ज्यूकर तन्ने सही लागे, पर मन्ने तो लाग गया इसा ही कुछ है। ठीक है, थम कर लो बात। के बात, घणी गहरी बात चालै थी के उसतै? ना ना, इसी कोई बात ना थी। बैठ जा फिर, यार क्यों खड़ी है ये? के बात, तेरा तो मैं मुंह हा बन गया। जद तन्ने बेरा है, मैं तन्ने किसी और लड़की के साथ में बैठा नहीं देख सकती, तो फिर यो के था? के बात, तन्ने मेरे पे कती भरोसा कोन्या? थारे पे तो विश्वास है, पर उस पे तो ना है। देख प्रीति, मेरे अर तेरे ब्याह तै पहले है ना, इसकी गैल ब्याह की बात चल रही थी मेरी। अगर जब मेरे मन में ऐसा कुछ होता, मैं जब ब्याह कर लियो इसकी गैल। आप पे तो मन्ने पूरा विश्वास है, पर के करूं, इस छोरी ने देखूं ने जो मन्ने सही ना लगती है। फिर तन्ने इसतै के लेणा है, जब मैं रहा तेरी गैल। अगर जब मन्ने तेरा साथ छोड़ना होंदा ना, तो पहला ही छोड़ दूं, घबराने की जरूरत ना है, ठीक? बस आप इसतै बात ना करो मेरे बे। अच्छा बाबा, ठीक है, अगर तन्ने ना पसंद है, तो आगे तो मैं और रास्ता मोड़ लिया करूँगा। अगर जै या आड़े बैठी होगी, तो मैं भीतर आने की टाल कर दूंगा, बस। हाँ। या उठ के चली जाएगी जब आ जाएगा, या तू बैठी होगी जब आ जाएगा। मैं बैठूंगी जब तो आवेगे। भाई तो कहूँ मैं, पर अपने मन में इसा फितूर ना बाड़े, ठीक? मेरा तेरे सारा बेरा है। फितूर ना बाड़ती, मन्ने डर लागे है। तो तन्ने डर किस बात का लागे है? डर तन्ने जब लागना चाहिए, जब भाई तेरा आदमी डगमगा रहा हो, आदमी की नीत डग रही हो। ना। मेरी नीत तेरे पे थी, तेरे पे है, तेरे पर होएगी। पर दूसरे कानी डिगण कौन देगा? वा बात भी सही है। चल ठीक सै, चाल फिर रोटी राटी घाल दे, भूख लाग रही। खान पीन पे चल, आजा। प्रीति, बेटी, उल्टी पड़े है? हाँ माँ। ए भगवान, सुन तो ली मेरी। पानी ल्याऊं? ना माँ। बैठ के कर ले, बैठ के कर ले बेटा। ए मालिक, सुन तो ली, इबकै परहेज राखिए बेटी, किमे ऐसा आग अड़ंगा ना खाइए, बढ़िया बढ़िया चीज खाइए। माँ, मन्ने के आग अड़ंगा खा लिया? ए बेटी, जिद्दे खराबी होगी, गेलड़ी बार किमे किमे खा जांदी। किमे किमे ने के खा लिया माँ? और बेटी, ठीक कहूँ हूँ, कदे बर्गर, कदे चाउमीन, कदे गोलगप्पे, ये कोई खाण की चीज ना होंदी। और चावल बना ले आधी। बात के होगी माँ, बात ना बताती, वो लाग रही सै डाटण। बेटा, पहला गड़बड़ होगी थी बालक की, और इब फिर भगवान ने सुनी सै। मैं तो अच्छी बात समझाऊं सूं। चल ठीक सै माँ, जो माँ कहण लाग रही वा सुन ले। इब काल ना खाइए यो आग अड़ंगा। सुनन लाग रही हूँ मैं तो। चल, नींबू पानी बना के दूंगी, आजा। ठीक सै माँ, ल्याऊंगी मैं मीठा खाण ने। रहण दे। रहण दे, ल्याऊंगा आपको। प्रीति। हाँ जी। ले जूस पी ले। आप मेरी खातर जूस? मैं ले बना लेती। कोई ना, प्रिया बनावै थी, प्रिया मखा दुखी होगी, ला मैं दे दूं प्रीति तै, जिसी प्रिया इसी है तू मन्ने। अच्छा, तू आप भी तो बहाने लागी। हाँ, ये तो है। आप बहुत अच्छे हो, आप मेरा इतना ध्यान रखने लाग रहे हो। मैं तो ध्यान राखूं चाहे ना राखूं, पर तन्ने अपना ध्यान रखना है इब। ध्यान तो रखना है, माँ भी कहो थी, पिछली बार बहुत दिक्कत हो गई थी ना, तो इब की बार फ्रूट वगैरह ही खाना है, कुछ और नाट गई थी माँ। हाँ, तो ये जूस पी ले, ताजी है, फिर यो खराब हो जाएगा रखा रखा। कोई ना, मैं पी लूंगी थोड़ी देर में। ठीक है, और ध्यान रखा कर अपना। ध्यान तो रखूं ही हूँ। पी ले, खराब हो जाएगा यो। थोड़ी देर में पी लूंगी तो। पी ले बे, खट्टा हो जाएगा धरा धरा। कोई ना, अभी पी लूंगी। ठीक है। प्रीति। हाँ। सही है? हाँ, टेस्टी था। चलो ठीक है। कितनी अच्छी है। अर मैं इसके बारे में बेरा ना के के सोचूं थी। चल छोड़, पागल हो रही है तू तो। माँ, तू न्यू माड़ा मन ना करया करे, इब काम बणन लाग रहा तो जाण दे। भाई ठीक कहूँ हूँ, बाळक चिड़क हो ले जब जाइए। तो बाळक चिड़क हो जाएगा, इतने रहे घर ना, अड़ै भाई रहा बड्डा, भाभी रही, बाबू रहा, तू रही। साल तै पहला फिर तन्नै छुट्टी कोनी मिलै उड़ै। तो फिर के दिक्कत होगी? इसका दिक्कत मोटा दिमाग सै, इसका मोटा दिमाग सै माँ। मोटा के, जमा गोसा बरगा सै इसका दिमाग तो। मन्नत आते उनकी सही। भाई, तू तो अपने पायां पकड़या था, ठीक है। तेरे टूट रहे हैं। गोल्डन चांस आ रहा है, यो जान लेने दो। तो मेरा जा चांस। तन्ने के मांगे ले रखे किसे के पैर, तेरे पैर कोनी? तुम कौन जाने? अन्ना के बुढ़ा हो गया इबे। अबे के टेंशन है, तन्ने खर्चा चाहिए उतना मिलण लाग रहा है। भाई, बात वा कोन्या, कमाणा तो मन्ने भी पड़ेगा। बेटा, भाई ठीक कहवै है, समझ लिया कर किसे की बात। सारी उम्र पड़्या कमाणा तो, फिर कर लिए काम। ठीक सै माँ, जब तुम राजी ना हो तो के करूँगा जाके? अगला ने चिंता कोनी, जब यो कमा के ल्याण लाग रहा, तन्ने के है फिर? हाँ, सारे एक जगह मंडली बनाए बैठे रहा करो। क्या हो गया? सुनो, मैं न्यू कहूँ थी, आज तो हम जा तो रहे कोनी ऑफिस, एक मंदिर है उरै माँ, वो देख बना थे जब चंदा मांगण आए थे घर ने। हाँ। वो तो उड़ै एक बाबा है, वो डोरा बनाया करे, चलो ना उस पर डोरा ले आवां। क्या का डोरा बनवाओगी तो? क्या का के, वो प्रीति का पहले भी एक दो बार गड़बड़ हो ली, तो सेफ्टी का ही डोरा बनाओ हो वो। हाँ, ठीक। है भाई, के तन्ने ले जा, मोटा जाया तू, मैं तो क्या अच्छा लागूं बुढ़िया गेल जांदा। बात करे भाभी, इन तांत्रिक तुंत्रिका पर विश्वास ना करया करें। देखिए माँ, कोई तांत्रिक अक स्याणा सेवड़ा कोनी, बाबा है धूणे आला, समझ गया? काल ने बाहर भीतर जा माँ, चौराहे में पैर आ जा, और किमे, उस तै सेफ्टी हो जाएगी डोरा तै। ठीक है बेटी, उसका घणा ए माड़ा है ना, तेरे ये दो हो गए, को दवाई लेणी पड़ी ना, को गंडे तबीज लिए ना। कुत्ता था यो। बेबे पड़ जाता है, इसने संभाल ले, रोन लाग रहा है। ये देख, उठ गया मेरा चांद। चलो, चलो। ओ, सेहरा बांध दिया तेरे पे, तेरी मम्मी ने। और स्याणा बेटा है ये तो। दिन पर दिन काला होंदा जा सुसरा, की हो रहा है इसके? कालिश कितनी डाल दी इसका? तेरे बता रहा भाई यो। काले का तो काले जमेंगे, माँ तो गोरी है तो के भाई, खून तो तेरा है। या कोनी होई काली, या भुंडी शक्ल की। हाँ, तो फिर छोरी तो अपनी माँ पे जागी। माँ पे जाएगी ये तो। ये तो मेरी लाडो। इसका लाया कर कोई क्रीम क्रीम, किमे फर्क पड़ जा तो। अरे यार, कार में तेरी रगड़ के देख ली मैंने, इतना भी फर्क ना पड़ता। जन्मजात है, कोनी असर होंदा। अरे वो कन्हैया है, वो कन्हैया है, कन्हैया काला है सा। मन्ने तो आज बेरा लग गया, तू ये ब्यूटी पार्लर में भी काम करवावे है। ठीक है माँ, मैं जाया हूँ, आ जाऊँ। हाँ, जाया, जाया बेटी। इसने रख लो ना, परेशान करेगा। अच्छा बेटा, आइए, मेरे बाबू को हवा लग जाएगी बाहर में। जूता लिकड़ गया माँ। ठीक सा, आ जा। यो भी मम्मी का लागदार है। जा, दादी तो खेल लिया थोड़ी बहुत देर भुंडी शक्ल का। और ज्ञान की भरी पड़ी सै या तो। माँ, आ! माए! हाँ। ए, सिर सुट जाऊं तो क्या हो गया? क्या हो गया बेटा? हाँ, पेट में दर्द हो रहा है। आई मर गई है। पेट में दर्द। परवीन रे! माँ। ए प्रिया! ए भगवान, घरां भी कोई कोनी। के करूं, इब किसके ले जाऊं तने? ले फोन करूं बेटी मैं एक बार। फोन मिला दूं बेटा। माँ, मैंने फोन मिला के देख लिया, मिलता कोनी। चल तो बर भाई के ले चल तने। खड़ी हो, रिक्शा रक्शा पा जाएगी बाहर। आजा, आजा बेटी, जोर का हुआ दिक्कत दर्द भी। प्रीति, है किमे आराम? थोड़ा थोड़ा तो है। प्रीति, यो अपना हाथ में था ही कोन्या। तने बेरा है, मैं गंडा बनवान गई थी, परवीन भी गया, तेरे जेठ जी भी गए, वो बाबा एक ना था उड़े। बस, बेरा ना के लिख राख्या भगवान ने कर्मा में। हर बार मेरे साथ में क्यों हो ऐसा? के बताऊं प्रीति, पर कोई ना, तू चिंता ना करे, भगवान फेर सुनेगा। घणा ही ध्यान रख्या था, घणी सारी चीज। और उस डोरा की भी मेरे तो उस काकी ने बताई थी, सरोज ने, ज्यातै मैं तो गई थी। मखा ले किमे तो असर होवे ही देव देवता की चीजां का। मेरी तो किस्मत में ही कोना दिखे। किसी बात करे है बावली तू, क्यों कोन्या किस्मत में? सब ठीक करेगा भगवान और सब सुनेगा। इब तू चिंता ना करे, दवाई दी ना वे टाइम टू टाइम लेती रहिए। अर किमे भी खाण पीण का जी करे ना तो मेरे ती बता दिए, ठीक है? ठीक है, मैं बता दूंगी आपने। ठीक है, ध्यान रख, घूमिए फिरिए ना ज्यादा, लेटी रह आराम ते, आराम कर ले। डॉक्टर ने आराम करण की कही ज्यादा तो ज्यादा। ठीक। ठंडे पाणी में हाथ देणे ने जी नहीं करता जाड्डे में। सुनो के। एक तो है, तू इस मुंह ने ठीक रख्या कर, सारी हाण मेरे आगे भूंडा मुंह लेकर ना आया कर। पहले कितनी हंसती खेलती रहा करती, ये बेरा ना के हो रहा है? मन्ने कुछ भी ठीक ना लगता। के बात, किमे दिक्कत सै, किमे बीमारी हो, वो बता दे। दिक्कत तो भगवान ने इसी कर दी कि मैं कदे ठीक ए ना हो सकूं। किसी बावली बावली बात लाग रही है करने, दिमाग चाल गया के? देख श्याणा, मन्ने बिल्कुल भी अच्छा ना लाग रहा। क्यों घरक्यां ने बहम में राखै है? अर उन बातां ने 3 साल हो गए। मैं ना चाहूँ घर के उसी बात पे लेके बैठे रहवै कि कोई आस राखै अपणे तै, बता दे उनने घरक्यां तै ही। तो फिर के बात होगी? कोई बात ना, और लिकड़ लेण दे थोड़ा सा टाइम, बता दूंगा। ये बता, तेरे तै कोई किमे कहता तो कोनी ना घर ने? कोई कहता हो तो मन्ने बता। मेरे तै तो कोई कुछ ना कहता, फिर भी थम मेरी बात मान लो, घरक्यां तै सब कुछ बता दो। देख प्रीति, तू नू माड़ा मन ना करया कर, अर तू नू चाहवै है ना, घरक्यां ने सारी बता दूँ। चाल नीचे, इब्बे बता दूंगा। बस तू थोड़ी राजी रहा कर, न्यू मुंह ना बना के ना रखा कर। आ जा। राखी ने छोड़ आइयो आज, माँ आगी, बुलावै थी। और रुक जागी बेटा, के बात होगी, दो चार दिन ना बाबू, बतेरे दिन हो गए। कोई ना। मेरी माँ भी अकेली है घर। चल ठीक सै बेटा, कोई बात ना। बाबू, मन्ने एक बात करनी है थारे तै। हाँ, बता के बात सै? मैं न्यू बता, देखो 3 साल हो गए जब इसके मेडिकल में लेके गया था ना इसने। हाँ। तो टेस्ट वगैरह करवाए थे, तो रिपोर्ट में ये आया था या इब कदे भी माँ ना बन सकती। माँ ना बन सकती? बाबू, मैं तो बताना ना चाहूँ था, पर प्रीति ने मजबूर कर दिया, चाहे तो बतानी पड़ी आज भी। किसी बात करे बेटा, डॉक्टर की के सारी साची हो सै? किते दिखाऊंगी, बढ़ाऊंगी, हो जाएंगे बालक। माँ, मैंने दो तीन जगह या दिखा ली, वो कई बार बालकां की गड़बड़ हो गई थी ना, जाए कारण से बच्चादानी में इन्फेक्शन हो गया था, जब डॉक्टर ने साफ जवाब दे दिए थे। बेटी, डॉक्टर की के साची सारी? माँ, जब वो कहण लाग रहा दो तीन जगह दिखा ली थी और डॉक्टर की साची कोना, राम उतरेगा ऊपर तै। तो फिर के करां? ये तो भगवान की देन से होंगे जिद होंगे। होंगे जद होंगे। हाँ। बालक होए कोनी। किसी बात करण लाग रही है, जब डॉक्टर ने जवाब दे दिया, कहण लाग रही बालक कोनी हो इसके। मेरे तो पहले दिन माथा में तोड़ी पड़ गई थी, मैं तो इस ब्याह तै राजी ना थी, फिर भी मन्ने एडजस्ट करया। अर या खबर शाम ने आई है। माँ, कोई बड़ी बात कोनी, दूसरे ब्याह लेंगे प्रवीण ने, अपने के किसी चीज की कमी है? हाँ बेटी, जब ना मनाई नहीं चालेगी तो ब्याहना ही पड़ेगा। के बात करण लाग रही है माँ तू? दिमाग चाल गया के तेरा? दिमाग के चाला था प्रवीण, मजबूरी है या तो। तो कोई बात कोनी, हम अनाथ आश्रम में तै लियावांगे। अनाथ आश्रम में तै क्यों कर लियाओगे? वो के म्हारा खून है फिर? फिर क्या हो गया भाभी? अरे इसका तो दूसरा ब्याह करा देगी, इसने कड़े गौशाला में छोड़ के आवेगी के? अपने घर जागी अगली, गौशाला में क्यों? तो के बात भाभी? किसी बात करे यार। सारी हाण उल्टी उल्टी बात ना करया करे। मन्ने बेरा था तन्ने इसकी गैल बहस है, पर न्यू ना बेरा था तू इसकी मारी इतनी जला है। कमाल करे है, जो इसका गैल है वो भगवान ने करया है, समझ गया? और जब मेरी गैल कुछ हो जाता तो फिर इसकी जिंदगी खराब ना हो जाओ? भाभी, तमने दाऊं बढ़िया ढाल बेरा है अक मेरा लीवर कितनी डैमेज है, दवाइयां के ताण चाल रहा हूँ मैं। और म्हारे ब्याह तै पहले ने प्रीति ने इस बात का बेरा था, फिर भी इसने मेरी गैल ब्याह करया, तो इब क्यूकर धोखा दे दूं मैं इसने? प्रवीण, तेरा लीवर डैमेज है? हाँ, और इस बात का सारां ने बेरा है घर में जितने भी आदमी हैं। प्रिया, बेबे इतना बड़ा धोखा क्यों करा मेरे साथ? धोखा? राखी, कुछ ना, तू चुप हो जा। तेरे साथ के धोखा कर दिया? प्रिया, बहुत बड़ा धोखा करा तन्ने। तू मेरी सगी बाहण होकर मेरी जिंदगी खराब करना चाहवे थी। फिर इसने तेरी जिंदगी किस तरह खराब कर दी राखी? जीजा, जो भी प्रीति के साथ होया है ना, वो सब कुछ प्रिया की वजह तै होया है। प्रिया की वजह तै? क्योंकि प्रिया नू चाहवे थी शुरू तै कि प्रवीण गैला मेरा ही ब्याह हो, लेकिन थमने प्रीति के साथ ब्याह कर दिया। प्रीति ने घर तै कढ़वाण खातर या बार बार प्रीति का मिसकैरेज करवाण खातर कुछ कुछ उल्टा सीधा खवाया करती, ताकि प्रीति इस घर तै कढ़ जा। अरे, हैं? शर्म आओ तन्ने थोड़ी बहुत? उसकी जिंदगी खराब कर दी तन्ने, फिर करया क्यों यो सब? क्यां की कमी थी रे? घर की जगह घर, नौकरी लाग रहा, पैसे धेले, सब की बढ़िया खाणा, बढ़िया पहरणा, फिर यो कर्म क्यों करया तन्ने? बेटा, तेरे पे दो बालक पहले थे, इसके भी दो बालक हो जांदे। या कोई दुश्मन थी के तेरी? बाबू, मैं शुरुआत दिन ते थारे ते कहा करती कि प्रवीण का ब्याह राखी ते कर दो। फिर इससे ब्याह करण खातर है? और अगला जीना उसके साथ चाहो, किस तरह कर दो ब्याह इसके साथ है? ब्याह खातर नहीं, जमीन जायदाद खातर। जमीन जायदाद? हाँ, मामी शुरू तै या बात कहा करती कि मैं प्रवीण के हिस्से का कुछ भी नहीं दूंगी कुलदीप तै। अपने धोरै तो खुद के घर, खुद की जमीन, कुछ भी ना था। तो मन्ने सोची अगर परवीन के मेरी भाण ब्याह के आ जाएगी, तो वा मेरे तै जमीन जायदाद में हिस्सा देवेगी। बस या चीज सोच के मन्ने यो सब करया। सत्यानाशण, पापण हत्यारी, जमीन के चक्कर में अर तन्ने मेरा होण तै पहला बीच बारी कर दी। तेरे शर्म कोनी आई? हैं? तेरे तो दो लाल हो रहे थे, औरां के भी तो होण दे। मौसी, किस भूल में हो? जब या सगी भाण हो के मेरी ना होई, तो थारी कित तै होवेगी? इसने बेरा परवीन के इतनी बड्डी बीमारी है, फेर भी या मेरा ब्याह परवीन के साथ कराणा चाहवे थी। हाँ बेटी, साची कहे तू, या सही पापण हत्यारी। अरे मेरे के बालक हो जांदे, नाम ना रह जांदी। हमने तो बेरा था इसके बीमारी है मेरे बेटे के। अरे भाभी, जब या ए बात थी, तो एक बार मेरे तै कह के देख लेती, मैं वो नाम करा देता। परवीन। तन्ने ये पाप भी क्यों करे? अरे, इस तै न्यू बूझणी हो, कमी क्यां की थी? नाम तो जब करा देना जब भूखे मरदे हो। साला सब किमे आगे तै आगे पड़्या है। कमी तो कोई ना थी। या जमीन जायदाद तो आड़े रह जाएगी बेटा, औलाद कित तै होगी, न्यू बता दे ने। तू बैग ठा, अड़ै तै गोली हो ले। किसी बात बस शक्ल ना दिखावा। कित जाऊंगी मैं? तेरे घर, हाँ। कुलदीप बेटा, इसने गलती करी, वा ए तू करण लाग रहा है। क्यों? छोटे छोटे दो बालक सैं, क्यां लागेंगे? बालक हैं, हम पाल लेंगे। हाँ, पाल लेगा। ना पाल। आसाम से। भाई। कोई बात कोनी, पाल लेंगे हम। कुलदीप। राखी, इन्हें जान तै मार दो, ले जा इसने। ना भाई। जीजा, म्हारे तै बहुत बड्डी गलती होगी, हमने माफ कर दो जीजा। के माफ कर दूं? बेटा, तन्ने बेरा था इस बात का? इस बात का तन्ने दाऊं बेरा था कि दुआई दुआ इसने प्रीति ने, और तू भी ना बोली। मौसा, मैं भी अपनी भाण के प्यार में बस अंधी थी। यो प्यार था के यो ढोंग था? कोई ना, ये प्यार खूब निभाइयो। चल, भाई। जा बैग ठा। अर ले जा राखी इसने। मैं जान तै मार दूं, इन्हें रहेगी तो। चल बैग ठा। लाग रहे हो थम इसमें, फिर अपने में फर्क के रहेगा? देखा? भाई, कोई बात ना, बालक तो हम अनाथ आश्रम में तै ले आवांगे, पर म्हारी बाबत में तू अपना घर ना उजाड़े। क्यों लिया होगा भाई अनाथ आश्रम में तै? माँ, मेरला छोरा इसने दे, ठीक सै? इसने रहण दे बिना औलाद। एक छोरी है भतेरी, सर काट लेगी जिंदगी अपनी। इसने बेरा पाटण ने क्या है उजाड़ना किसे का? ना बेटा, हो जाएंगे इससे का। ठीक है बेटा, या तो और जाम लेगी, इसने के डॉक्टर नाट रहा है। कोई ना माँ, मैं राजी होके दूंगी अपना छोरा। या आगे और किसे ने मारेगी, देगी छोरा तू? अरे माँ, इन्हें काट दे ना। एक गलती तन्ने भी कर रखी है, इब तू भी सुधार ले, दोनों भाइयां ने बराबर कर दे। मन्ने के गलती कर राखी बेटा, सब किमे थारा ए सै, मैं के छाती पे लेके मरूंगी? तो कोई बात ना। भाई, दोनों बराबर है हमारे खातर, तू टेंशन ले रहा है। कदे फर्क ना करे। बराबर बराबर बांट दो। ठीक है बेटा, चिंता ना कर, दोनों ने बराबर करांगे हम।